परसों गल्ला री सफाई की जद म्हारी तबीयत खराब भी होई, हमें घर पड़्योड़ो देखे बिखर्योड़ो, की के घर एड़ो पड़्यो, क्यों पड़्यो? मैं भाइयों की करो, म्हारे तो खंखरी शिकायत है, हूँ थोड़ी सफाई करो, परसों गल्ला री थोड़ी सफाई की, म्हारो नाक बंद हुओ और सास में शिकायत होणी शुरू हुई भी। हूँ तो थोड़ो काम सफाई रो करी, तो म्हारे हेंगा मोटी देण होवे भी, ये म्हारे फलाणो जी करे, थाने मंदिर री सफाई माजी सा री। आज तेरस हती जदे या मेह उपड़ी अचानक, जदे म्हारे कपड़ा धोणा रिया बाकी, जदे पहले मैं कपड़ा धोया फटाफट ने पछे टाबरां ने स्कूल लेण हारू जाणो। बाहर जाय जोयो तो बरसात तो हागेड़ी आती दिखे, जदे फटाफट जाय स्कूल पूगी, स्कूल में टाबरां ले पासी बळी, पासी बळी जड़े थोड़ा थोड़ा सांटा थोड़ा आया। जदे तो मैं छेके छेके पग उठाया क्योंकि कालू की तबीयत अजे तक ठीक हुई कोनी, भले बरसात में भीनी तो देण पियो है, घरे आय पूगी कोनी, हागेड़ी बरसात। भाइयों, भले मिनखां रो ओखाणो कयोड़ो आज वो पूरो हुओ के बिना बोलाया आया, घी घातो का तेल। आज मैं ये बरसात ना क्या बोलाई थी, ये बरसात में टाबर बीमार पड़े अन खेतर रो धान ही खराब हुओ। भाइयों, थाने म्हारो वीडियो दाय सेंड ना कर दियो फॉलो। जय श्री राम बोलो।